नाज़रीन आदाब, मैं आपका मेज़बान शकील जमाली और आप देख रहे हैं सलामे महफिल। सलामे महफिल के इस ताज़ा शुमारे में आज जो मशाही शोरा हमारे दरमियान मौजूद हैं उसमें सरफ़हरिस्त हैं मोहतरम इरफान आज़मी साहिब, संजीदा गज़ल के हवाले से एक बहुत मोतबर नाम, तंज़ो मिज़ाह का एक मकबूल मशहूर शायर इकबाल फिरदौसी साहिब, रागिब ककरालवी साहिब, जिंदगी और ज़मीन से जुड़ी हुई शायरी के लिए जाने जाने वाले वसीम नादिर, लखनऊ से सलामे महफिल में शिरकत फरमाने वाले शायर सैफ बाबर, विरह के रंग और दर्द का दरिया की शायरा सीमा गुप्ता साहिबा और मैं आपका मेज़बान शकील जमाली। नाज़रीन, ये सर्द फासला कल रात कटने वाला था, ये सर्द फासला कल रात कटने वाला था, मैं एक चिराग की लौ से लिपटने वाला था, उसी को चूमता रहता था वो कि उसको भी अजीज था वही बाजू जो कटने वाला था। सलामे महफिल के इस हिस्से में मैं मोहतरिमा सीमा गुप्ता साहिबा से मजीद गज़ल की दरख्वास्त करता हूं कि वो मजीद गज़ल से हमें नवाजें। मोहतरिमा सीमा गुप्ता साहिबा जी। वही फुरकत के अंधेरे वही अंगनाई हो, फुरकत के अंधेरे वही अंगनाई हो, तेरी यादों का हो मेला शबे तन्हाई हो। बहुत अच्छा है, बहुत अच्छा है। वही फुरकत के अंधेरे वही अंगनाई हो, तेरी यादों का हो मेला शबे तन्हाई हो। क्या कहना है, क्या कहना है। मैं उसे जानती हूँ, मैं उसे जानती हूँ, सिर्फ उसे जानती हूँ। बहुत अच्छा है। मैं उसे जानती हूँ, सिर्फ उसे जानती हूँ। क्या जरूरी है जमाने से शनाशाई हो। बहुत अच्छा है, बहुत अच्छा है। क्या जरूरी है जमाने से शनाशाई हो। वाह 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 वाह। इतनी शिद्दत से कोई याद भी आया न करे, इतनी शिद्दत से कोई याद भी आया न करे, इतनी शिद्दत से कोई याद भी आया न करे, होश में आऊं तो दुनिया ही तमाशाई हो। बहुत अच्छा है, बहुत अच्छा। इतनी शिद्दत से कोई याद भी आया न करे, होश में आऊं तो दुनिया ही तमाशाई हो। क्या कहना। मेरी आंखों में कई जख्म है महरूमी के, मेरी आंखों में कई जख्म है महरूमी के, मेरी आंखों में कई जख्म है महरूमी के, मेरे टूटे हुए ख्वाबों की मसीहाई हो। बहुत अच्छा है, बहुत। मेरे टूटे हुए ख्वाबों की मसीहाई हो। क्या कहना है, क्या कहना। मक्ता हाजिर है जी, फरमाइए। वो किसी और का है, वो किसी और का है मुझसे बिछड़कर सीमा। क्या कहना। वो किसी और का है मुझसे बिछड़कर सीमा, कोई ऐसा भी जमाने में ना हर जाई हो। क्या कहना है। कोई ऐसा भी जमाने में ना हर जाई हो। मैं उसे जानती। क्या जरूरी है जमाने से शनाशाई हो। मतलब फिर फरमा दीजिए। वाह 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 वाह। मतलब जी, फरमा दीजिए। वही फुरकत के अंधेरे वही अंगनाई हो। क्या कहना है, क्या कहना। वही फुरकत के अंधेरे वही अंगनाई हो, तेरी यादों का हो मेला शबे तन्हाई हो। क्या कहना। तेरी यादों का हो मेला शबे तन्हाई हो। मैं उसे जानती हूँ, सिर्फ उसे। मैं उसे जानती हूँ, सिर्फ उसे जानती हूँ। मैं उसे जानती हूँ, सिर्फ उसे जानती हूँ। क्या जरूरी है जमाने से शनाश। परवीन शाकिर ने कहा था कि तू बदलता है तो बेसाख्ता मेरी आंखें अपने हाथों की लकीरों में उलझ जाती हैं। और एक शेर है कि होते होते ये अपना हाल हुआ, होते होते ये अपना हाल हुआ, उसको खुश देखकर मलाल हुआ। होते होते ये अपना हाल हुआ, उसको खुश देखकर मलाल हुआ, अब के हैरान रह गया मैं भी खुद से जब राब्ता बहाल हुआ। मैं चाहता ये हूं कि इस खूबसूरत मौके को, इन खूबसूरत अशार की रोशनी में मैं सीमा गुप्ता के हुजूर जाऊं और उनसे कलाम की दरख्वास्त करूं। मैं मुल्तमिस हूं मोहतरम सीमा गुप्ता, मोहतरमा सीमा गुप्ता साहिबा। गजल के चंद शेर हाजिर करने की इजाजत चाहूंगी। फरमाइए। मतला है, उसको देखूं तो ये दिल और धड़कता क्यों है। उसको देखूं तो ये दिल और धड़कता, उसको देखूं तो ये दिल और धड़कता क्यों है, अक्स इसका मेरी आंखों में बिखरता क्यों है। बहुत अच्छा है, बहुत। उसको देखूं तो दिल और ये धड़कता क्यों है, अक्स इसका मेरी आंखों में बिखरता क्यों है। क्या कहना है। गुफ्तगू में जो तेरा जिक्र कभी आ जाए, गुफ्तगू में जो तेरा जिक्र कभी आ जाए, गुफ्तगू में जो तेरा जिक्र कभी आ जाए, दर्द तूफान की तरह दिल में मचलता क्यों है। बहुत अच्छा है, बहुत अच्छा है। गुफ्तगू में जो तेरा जिक्र कभी आ जाए, दर्द तूफान की तरह दिल में मचलता क्यों है।
بہت اچھا ہے. رات بھر چاند نے چومی ہے تیری پیشانی، رات بھر چاند نے چومی ہے تیری پیشانی، اس کو افسوس ہے سورج یہ نکلتا کیوں ہے. بہت اچھا ہے. بہت رات بھر چاند نے چومی ہے تیری پیشانی، کیا کہنا ہے؟ اس کو افسوس ہے سورج یہ نکلتا کیوں ہے. کیا کہنا ہے؟ وہ نہ اظہار کرے، وہ نہ اظہار کرے، بات الگ ہے لیکن اظہار کرے. وہ نہ اظہار کرے، بات الگ ہے لیکن دیکھ کر مجھ کو وہ بھلا اور سنورتا کیوں ہے. بہت اچھا ہے. بہت اچھا ہے. وہ نہ اظہار کرے، بات الگ ہے لیکن دیکھ کر مجھ کو وہ بھلا اور سنورتا کیوں ہے. واہ واہ واہ. کس لیے پھیلا ہے حسرت کا دھواں چاروں طرف، کس لیے پھیلا ہے حسرت کا دھواں چاروں طرف، دل سے ایک آہ کا شعلہ یہ نکلتا کیوں ہے. بہت اچھا ہے. بہت اچھا. کس لیے پھیلا ہے حسرت کا دھواں چاروں طرف، دل سے ایک آہ کا شعلہ یہ نکلتا کیوں ہے. مگتا حاضر ہے. سوچتی رہتی ہوں فرصت میں یہی میں سیما، سوچتی رہتی ہوں فرصت میں یہی میں سیما، کام جو ہونا ہے آخر وہی ٹلتا کیوں ہے. کیا کہنا ہے؟ کام جو ہونا ہے وہی آخر ٹلتا کیوں ہے. کیا کہنا ہے؟ کیا کہنا ہے؟ کیا کہنا ہے؟ چند اشعار اور پیش کرنے کی اجازت چاہوں گی. مطلع نہ ہوا کی ہو کہیں سازشیں، نہ ہوا کی ہو کہیں سازشیں، نہ ہی بادلوں میں شرار ہو. کیا کہنا ہے؟ نہ ہوا کی ہو کہیں سازشیں، نہ ہی بادلوں میں شرار ہو، نئے رنگ ہوں نئے پھول ہوں میری کچھ الگ ہی بہار ہو. بہت اچھا ہے. بہت اچھا ہے. نہ ہوا کی ہو کہیں سازشیں، نہ ہی بادلوں میں شرار ہو، نئے رنگ ہوں نئے پھول ہوں واہ واہ. میری کچھ الگ ہی بہار ہو. کیا کہنا ہے؟ نہ سیاستوں کے یہ ظلم ہو، نہ سیاستوں کے یہ ظلم ہو، نہ رفاقتوں میں ہی کھوٹ ہو. کیا کہنا ہے؟ نہ سیاستوں کے ہی ظلم ہو، نہ رفاقتوں میں ہی کھوٹ ہو، نہ برائیوں کا حساب ہو، نہ ہی نیکیوں کا شمار ہو. بہت اچھا ہے. بہت اچھا ہے. بہت اچھا. کیا کہنا ہے؟ نہ سیاستوں کے یہ ظلم ہو، نہ رفاقتوں میں ہی کھوٹ ہو، بہت اچھا. نہ برائیوں کا حساب ہو، نہ ہی نیکیوں کا شمار ہو. کیا کہنا ہے؟ کیا نہ گلا کسی سے ہو بے وجہ، نہ گلا کسی سے ہو بے وجہ، نہ دلوں میں کوئی کپٹ رہے. بہت اچھا ہے. نہ گلا کسی سے ہو بے وجہ، نہ دلوں میں کوئی کپٹ رہے، چھٹے سر سے اب وہی بدلیاں، نئے ابر ہوں نئی دھار ہو. بہت اچھا ہے. بہت اچھا ہے. بہت اچھا. چھٹے سر سے اب وہی بدلیاں، نئے ابر ہوں نئی دھار ہوں. کبھی ہجر ہو کہ وصال ہو، کبھی ہجر ہو کہ کبھی ہجر ہو کہ وصال ہو، نئی قربتوں کی مثال ہو. کیا کہنا ہے؟ کیا کبھی ہجر ہو کہ وصال ہو، نئی قربتوں کی مثال ہو، نیا دوریوں میں بھی ہو مزہ، نیا قربتوں میں وقار ہو. کیا کہنا ہے؟ کیا کہنا ہے؟ نیا دوریوں میں بھی ہو مزہ، نیا قربتوں میں وقار ہو. کیا کہنا ہے؟ کیا کھلے اب کوئی نیا گلستاں، کھلے اب کوئی نیا گلستاں، جہاں چھا سکے نہ کبھی خزاں. بہت اچھا ہے بھائی. کیا کہنا ہے؟ کھلے اب کوئی نیا گلستاں، جہاں چھا سکے نہ کوئی خزاں، یہی آرزو میرے دل میں ہے، سدا زندگی میں نکھار ہو. بہت اچھا ہے. یہی آرزو میرے دل میں ہے، سدا زندگی